देखिए एगो कलाकार के पत्नी के भाव बा दुख अपन बयान करत रही बहुत विरह में बाड़ी का करो कलाकार से शादी हो जाए वो गवैया से तो कुल उनके बना बीती औरतिया खिसिया के नैहर चल गई बिया सखी कहा तरी का ये सखी गई रहू तार मर्दा तो बड़की गवैया हम ओकर देखो दिन दू चार गाना धैले बारी तनी ओकरा बारे में कुछ कह का कहती है औरतिया कैसे कहती है बोलो सखी जननी किसैया गवैया हवे सखी जननी किसैया गवैया हवे फुहर पतर गीत गावेले ए सखी ऐसा संगीत गावेले कि हम सासू जी के साथ बैठ के सुनियो नहीं की सकता छने करे जा मोरा और देखनी है जब से असंग ही नचनी या सुतावेले फुहर पतर गीत गावेले सखी जननी किसैया गवैया हवे फुहर पतर गीत गावेले छछने करे जा मोरा आ देखनी है जब से छछने करे जा मोरा आ देखनी है जब से असमही नचनी या सुता ले अफुहर पतर गीत गावेले औरतिया कहती ये सखी खाली पी के 24 घंटा डूल रहता मंच पर जब जाता देखो यहाँ काल राते वो वीडियो ये सखी मंच पर जाता तो म्यूजिशियन से कहता कि देखो हम गावे के स्टार्ट करते नहीं तू लोग सुर पकड़ ली हल और रोज 2-3 बजे सुबह आवता 2-4 गो 10 टकिया लेके स्टेज पर बैठ के खाली गिनो तारे जकी कहती औरतिया का जाने कैसन उनकर असर किल समाज बा आ दारू पी के गावस कहस असही रियाज बा का जाने कैसन उनकर असर किल समाज बा आ दारू पी के गावस कहस असही रियाज बा माना जब करीले तो आ कहेले कि छोड़ दे जब कहला कि देखो ई सब मत करो तार यूट्यूब पर व्यू गिरल जाता ये सब मत करो
लेकिन का कहीं से खाली धमकी देला अब वसील बना दी नैहर छोड़ दे माना जब करी ले तो आ कहेले कि छोड़ दे आ बेरी बेरी धमकी देखा ले मन मोरा कैसे कैसे आ रहेला छछन के मन मोरा कैसे कैसे आ रहेला छछन के आ संगही नचनिया सुता लगले फुहर पातर गीत गावेले हाय हाय सजना हाय हाय कहती औरतिया ये विजय भैया कहती है ये सखी खाली खेत बेच बेच के कहता कि हे कंपनी से म्यूजिक आवता है हे कंपनी से कैसेट आवता लेकिन सब पैसा दारुए में जाता है सखी। औरतिया क्या कहती है खेत बेच बेच के कैसेट करावेले आ बाबूजी के पैसा कुल्ही आ पानी में बहावेले खेत बेच बेच के आ कैसेट करावेले आ बाबूजी के पैसा कुल्हे आ पानी में बहावेले लेकिन ई हते हते बार रखले बड़े सखी हीरो बनत रे कि बड़े बड़े बाल औरी हाथवा में अंगूठी बड़े बड़े बाल औरी हाथवा में अंगूठी आ गरबा में लॉकेट चमकावेले अपने कहेले हई बड़ा का गवैया अपने कहेले हई बड़ा का गवैया हारमोनियम न तनी ओ बजावेले फुहर पातर गीत गावेले ये सखी और का कही हम कहनी कि फगुआ में तनी गाँव आई तो अले तहन माई करस किए दामाद जी तनी वो गीत सुनाई ना तो कहे लगल ये सखी रौरा लाई गोनवे नहीं का हम सुनाए तहन माई कह के तो काहे के गाना गावेले जब सुनही लायक नहीं औरतिया कहतिया परब त्योहार में रहेले घर के बहरी आ सब कर मर दे आवे आ छोड़ी छाड़ नौकरी ए सखी
हर एक गवैया के मेहरारू बड़ी दुख में हुई। परब त्योहार में रहेले घर के बहरी आ सब कर मरद आवे आ छोड़ी छाड़ नौकरी। अतने ना भी भैया गुड्डू भैया के मेहरारू रहत रहन हैदराबाद तो भौजाई कस की कहिया आवत नहीं तभी रहे तो 2-4 गो तनी भोजन के कार्यक्रम बड़ी सौदादे में आवल जी। कहिला तो कहेले की आ कमी का बातो हर नहीं ये मजाक हो रहा है। एक सेकंड यार मजाक बताओ तारा का कमी बा कहेले ए सखी कि मैं आवत तनी 20 टकिया 10 टकिया तू ही गिना तन साथ बैठ के बुझाला कि लक्ष्मी जी के छू रहल बनी जाए। कहेला तो कहेले की आ कमी का बातो हारा आ झूठा हूँ के प्यार उ देखा आ फुहर पत्तर गीत गावेले सखी जननी की सैया गवैया हवे फुहर पत्तर गीत गावेले छछने करे जा मोला आ देखनी है जब से छछने करे जा देखनी है जब से असंग ही मचनी यो सुतावेले आ फुहर पत्तर गीत गावेले फुहर पत्तर गीत गावेले फुहर पत्तर गीत गावेले फुहर पत्तर